ఆ దేవదేవతలను పులకరింపచేసే అద్భుతమైన పాటలను సుమన్ టీవీ వారి డివోషనల్ టైంలో మీరు కూడా ప్రతిరోజు వినాలనుకుంటే వెంటనే మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి. మంచి ఉదయంతో రోజంతా సంతోషంగా ప్రశాంతంగా ఉండండి. శ్రీ సీతారామాభ్యాం నమః. శ్రీమదాంజనేయాయ నమః. అమలకనకవర్ణం ప్రజ్వలత్పావకాక్షం సరసిజనిభవక్త్రం సర్వదా సుప్రసన్నం. రణరచనసుగాత్రం కుండలాలంకృతాంగం పరజయకరవాలం రామదూతం నమామి. రామదూతం నమామి. श्रीरामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपूत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. श्रीराम दिव्यचरितामृतास्वादलोल श्रीराम किङ्कर गुणाकर दीनबन्धो श्रीराम भक्त जगदेक महोग्रशौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. सुग्रीवमित्रकपिशेखर पुण्यमूर्ते सुग्रीवराघव समागम दिव्यकीर्ते सुग्रीवमन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. भक्तार्तिभञ्जन दयाकर योगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिन् श्रीउष्ट्रवाहन सुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्. गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन्
तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम्। श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च। देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। पम्पा सरोवरसुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम्। श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्रप्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीरसुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीरसुभक्तवर्या श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। श्री सीतारामाभ्यां नमः। श्रीमदाञ्जनेयाय नमः। अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रम् सर्वदा सुप्रसन्नम्। रणरचनसुगात्रम् कुण्डलालङ्कृताङ्गम् परजयकरवालम् रामदूतं नमामि। रामदूतं नमामि। श्रीरामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपूत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। श्रीरामदिव्यचरितामृतास्वादलोल श्रीरामकिङ्करगुणाकरदीनबन्धो श्रीरामभक्तजगदेकमहोग्रशौर्य श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। सुग्रीवमित्रकपिशेखरपुण्यमूर्ते सुग्रीवराघवसमागमदिव्यकीर्ते सुग्रीवमन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीरहनुमन् तव सुप्रभातम्। भक्तार्तिभञ्जनदयाकरयोगिवन्द्य
श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिम् श्री उष्ट्रवाहनसुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पम्पा सरोवरसुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्रप्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीरसुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्री सीतारामाभ्यां नमः। श्रीमदाञ्जनेयाय नमः। अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रं सर्वदा सुप्रसन्नम् रणरचनसुगात्रं कुण्डलालङ्कृताङ्गं परजयकरवालं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि।
रामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपोत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीराम दिव्यचरितामृतास्वादलोल श्रीराम किङ्कर गुणाकर दीनबन्धो श्रीराम भक्त जगदेक महोग्रशौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। सुग्रीवमित्रकपिशेखर पुण्यमूर्ते सुग्रीव राघव समागम दिव्यकीर्ते सुग्रीव मन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भक्तार्तिभञ्जन दयाकर योगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिम् श्रीउष्ट्रवाहन सुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पम्पा सरोवर सुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्र प्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीर सुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्।
सीतारामाभ्यां नमः। श्रीमदाञ्जनेयाय नमः। अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रं सर्वदा सुप्रसन्नम्। रणरचनसुगात्रं कुण्डलालङ्कृताङ्गं परजयकरवालं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि। श्रीरामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपूत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीराम दिव्यचरितामृतास्वादलोल श्रीराम किङ्कर गुणाकर दीनबन्धो श्रीराम भक्त जगदेक महोग्रशौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। सुग्रीवमित्रकपिशेखर पुण्यमूर्ते सुग्रीवराघव समागम दिव्यकीर्ते सुग्रीवमन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भक्तार्तिभञ्जन दयाकर योगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिं श्री उष्ट्रवाहन सुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तुतिगीतगाथा
तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् पम्पा सरोवर सुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् श्रीसूर्यपुत्र प्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीर सुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् श्री सीतारामाभ्यां नमः श्रीमदाञ्जनेयाय नमः अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रम् सर्वदा सुप्रसन्नम् रणरचनसुगात्रम् कुण्डलालङ्कृताङ्गम् परजयकरवालम् रामदूतं नमामि रामदूतं नमामि। श्रीरामचन्द्र चरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपूत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् श्रीराम दिव्यचरितामृतास्वादलोल श्रीराम किङ्कर गुणाकर दीनबन्धो श्रीराम भक्त जगदेक महोग्रशौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् सुग्रीवमित्रकपिशेखर पुण्यमूर्ते सुग्रीव राघव समागम दिव्यकीर्ते सुग्रीव मन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम् भक्तार्तिभञ्जन दयाकर योगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक
श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिम् श्रीउष्ट्रवाहनसुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पम्पा सरोवरसुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्रप्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीरसुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्री सीतारामाभ्यां नमः। श्रीमदाञ्जनेयाय नमः। अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रं सर्वदा सुप्रसन्नम् रणरचनसुगात्रं कुण्डलालङ्कृताङ्गं परजयकरवालं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि। श्रीरामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील
भवाब्धिपोत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीराम दिव्यचरितामृतास्वादलोल श्रीराम किङ्कर गुणाकर दीनबन्धो श्रीराम भक्त जगदेक महोग्र शौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। सुग्रीवमित्रकपिशेखर पुण्यमूर्ते सुग्रीवराघव समागम दिव्यकीर्ते सुग्रीवमन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भक्तार्तिभञ्जन दयाकर योगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूज सुवर्णदेह श्रीभास्करात्मज मनोऽम्बुज चर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूज महाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिम् श्रीउष्ट्रवाहन सुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पम्पासरोवरसुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्रप्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीरसुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्री सीतारामाभ्यां नमः।
श्रीमदाञ्जनेयाय नमः। अमलकनकवर्णं प्रज्वलत्पावकाक्षं सरसिजनिभवक्त्रं सर्वदा सुप्रसन्नम्। रणरचनसुगात्रं कुण्डलालङ्कृताङ्गं परजयकरवालं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि। श्रीरामचन्द्रचरणाम्बुजमत्तभृङ्ग श्रीराममन्त्रजपशील भवाब्धिपोत श्रीजानकी हृदयतापनिवारमूर्ते श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीरामदिव्यचरितामृतास्वादलोल श्रीरामकिङ्करगुणाकरदीनबन्धो श्रीरामभक्तजगदेकमहोग्रशौर्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। सुग्रीवमित्रकपिशेखरपुण्यमूर्ते सुग्रीवराघवसमागमदिव्यकीर्ते सुग्रीवमन्त्रिवरशूलकुलाग्रगण्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। भक्तार्तिभञ्जनदयाकरयोगिवन्द्य श्रीकेसरी प्रियतनूजसुवर्णदेह श्रीभास्करात्मजमनोम्बुजचर्चरीक श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीमारुतप्रियतनूजमहाबलाढ्य मैनाकवन्दितपदाम्बुजदण्डितारिं श्री उष्ट्रवाहनसुलक्षणलक्षिताङ्ग श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पञ्चाननस्य भवभीतिहरस्य रामपादाब्जसेवनपरस्य परात्परस्य श्री अञ्जनाप्रियसुतस्य सुविग्रहस्य श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। गन्धर्वयक्षभुजगाधिपकिन्नराश्च आदित्यविश्ववसुरुद्रसुरर्षिसङ्घाः सङ्कीर्तयन्ति तव दिव्यसुनामपङ्क्तिम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीगौतमच्यवनतुम्बुरुनारदात्रिमैत्रेयव्यासजनकादि महर्षिसङ्घाः गायन्ति हर्षभरितास्तव दिव्यकीर्तिम् श्रीवीरधीर हनुमन्
तव सुप्रभातम्। भृङ्गावली च मकरन्दरसं पिबेद्यम् कूजन्त्युदारमधुरं चरणायुधाश्च देवालये घनगभीरसुशङ्खघोषः श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। पम्पा सरोवर सुपुण्यपवित्रतीर्थमादाय हेमकलशैश्च महर्षिसङ्घाः तिष्ठन्ति त्वच्चरणपङ्कजसेवनार्थम् श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्। श्रीसूर्यपुत्र प्रियनाथ मनोज्ञमूर्ते वातात्मजात कपिवीर सुपिङ्गलाक्ष सञ्जीवनाय रघुवीर सुभक्तवर्या श्रीवीरधीर हनुमन् तव सुप्रभातम्।